आज मैं आप मन ला बहुत बड़े कड़वा सच कहना चाहत हूँ। एक माता पिता अपन बेटी अउ बेटा दोनों ला जन्म देथे, जन्म देथे। यदि बेटा से गलत होथे ना, अहो, बहुत नादान हे, मगर दिल के बहुत साफ हे मोर बेटा ह। जाने अनजाने में ओखर से गलती हो जाथे, अइसे कहिथे। बेटी से गलती होही, बहुत भोली हे, बहुत नादान हे, मगर दिल के बहुत सच्ची अउ अच्छी हे। बहुत अच्छा व्यवहार हे मोर बेटी के, मन म जरा से भी कोर कपट नहीं हे, न कोर कपट के भावना ला जाने। अभी लइका हे, एखर सेती कुछ भी गलत बोल डरथे, अइसे कहिथे। जब वही माता पिता एक बहू ला बिहा के लाथे ना, यदि बहू से छोटे से भी छोटे गलती हो जाथे, त का कहिथे संजीता, बता तो? तोर ददा दाई नहीं सिखोए का? जरा भी तोर म तमीज हे? एक कनक संस्कार नाम के चीज नहीं दे तोर माँ बाप मन, अइसे कहिथे। तो वही बचपना तो बहू के अंदर में भी भरे रहिथे, मगर ये बात ला काबर नहीं समझ पावय? संगवारी हो, का आप मन के पास ये सवाल के जवाब हे? जवाब होही त जरूर देहा।